जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन करत हन हमर फिल्म के पोस्टर के एकदम तैयारी चलत हे। अउ हमर मन सने भाई शेखर, हाय। अउ हे हमर मन सिद्धार्थ भाई, अउ हीरोइन ला आप ला दिखावत हूँ मैं। अउ संगवारी हो, आप मन देखत हो पोस्टर के मारे वाला सीन चलत हे। संगवारी हो, त आज हमन, जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के संगवारी शेखर साहू और हमर साथ में हे हमर पूरा टीम, जेकर से आप मन ला सबला मिलवात हो। हमन एक नवा छत्तीसगढ़ी शॉर्ट फिल्म के शूटिंग करे बर आ हवन। अरे हमर कैमरामैन सिद्धार्थ वैष्णव जी और ये हमारे असिस्टेंट करण साहू से मिलिए। अब ये हमन करत हन, अभी हमर छत्तीसगढ़ी के शॉर्ट मूवी अवैया है संगवारी हो, त हमर ये चैनल आरके प्रोडक्शन में अवैया है। ये हमर फिल्म के हीरोइन है और हमर फिल्म के हीरो है और हमर साथी ल नहीं भुला सकत। ये हमर साथी सहयोगी। ठीक है, त संगवारी हो, जल्दी मिलथन हमर चैनल के में, आरके प्रोडक्शन में, बहुत जल्दी ये नया शॉर्ट मूवी के साथ। अच्छा, हम आप मन ला बता देथों, अभी फिल्म के नाम डिसाइड नहीं होए हे और हमर शूटिंग लगातार चलत हे। सिद्धू जी।